कवि सूर्यंकर ये कविता जिते लोक अच्छा समस्त जानते ना नहीं आज्ञा अमर कर ये अमर काल जयकृति काल को जय कला अमर करदेला आज्ञा राधानाथ कहले यही गोटा नुह केते कौन लिखिं कवि सूर्यंकर कथा तेणु धन्यवाद तुम जन्म शुभ जाने मृत्युंजय माटी देहटा श्मशान ग्रास कर जस देह तुम आयुष्मान जस देह कीर्ति देहटा काल के नष्ट कर काल जगत भक्षक भागवत कहले सर्वे चलिबे काल बळे लिखिदेले सिना बंधु बोला अरे नाई नाई समस्त जीवे आउ किछि रहिबे किए रहिबो ना जस रहिबो समस्त जीवे जेतिक जस अर्जन करथिबे कीर्ति अर्जन करथिबे से रहिबे माटी देहटा कवि सूर्यंकर माटी रे मिसिछि सार जस देह मिसिछि मा कीर्ति देह मिसिछि चारि जण जस देह कीर्ति देह को तैयार करिसंती बोले भक्त कवि कलाकार देश हितकारी मरिकी मरंती भक्त कवि कलाकार देश हित कवि डॉक्टर माधवन सिंह बोले कवि कलाकार भक्त देश सेवक कवि कलाकार भगत देश सेवक जारी एमाने अटंती अमर शास्त्र कहे विचार कवि किए मरे कलाकार किए मरे देश तुम्हें तो बाजीराव वंचित ना मरी जानी भाई ना बाजीराव वंचित ना मरी किंतु पुणी कौन जदि तो कह मरी ना जदि कह बंची मरी ना बाजीराव को आज्ञा काल नाश कर जदि बाजीराव को मरी था 12 वर्ष 13 वर्ष 14 वर्ष 25 वर्ष सही 12 वर्ष आज जाए बंची आज्ञा जगत कहूँ बोला माता बाजिला रे बाजिला विश्वर परिचित ढेंकानाल जिला विश्वर परिचित 12 वर्ष बंची कला 22 वर्ष बंची से कौन न करता धर्मा आरंभ कर ये 4 जन अमर अर्थ
କହନ୍ତି ଆଙ୍କ ଦଶ ଦେହ ପରେ ନା ଅର୍ଥ ଇଏ ମରିକି ବି ଅମର। ମୁଁ ଯୋଉ ସଚିରାଉତରାଙ୍କ କଥା ସଚିରାଉତରା ଶହେ କବି ଆଣି ଆଣିଆ ଦୀପ ବାଣି ଗଲେ ମନ୍ଦିରରେ ଆମେ ଦୀପ ଜାଣିଛେ ମନ୍ଦିର ବୁଝିପାରିବ ଦୀପର ଜ୍ୱଳନର ମୂଲ୍ୟ କେତେ ସେମିତି ମୋ ସ୍ୱାମୀ ବୁଝିବାକୁ ଗୁଳି ଜଳିଗଲେ ମୋ ସ୍ୱାମୀ ବୁଝିବନି ଗୁଳି ଜଳିଗଲେ ବାଉଁଶର ମୂଲ୍ୟ କେତେ କିନ୍ତୁ ମାଟି ଦେହଟା ଜଣା ପଡ଼ିଦେଲା ଯଶ ଦେହ ପଡ଼ିପାରିବନି। ବୁଝିଲୁ ଅର୍ଥ ଏମାନେ ଜନ୍ମ ହେଲେ ମଲେ ମଲେ ଆଉ ଜାଣୁଛି ଆଜ୍ଞା ଜନ୍ମ ହେଲେ ମଲେ ଆଉ ଜନ୍ମ ହେଲେନି। ଆରେ ନାଇଁ ରେ ଯାହାକୁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଶାସ୍ତ୍ର କହିଛି ଆଜ୍ଞା ମୁକ୍ତି ଆଜି ଯାଇଥିଲି ଆଜ୍ଞା ବସିଛନ୍ତି ଆନନ୍ଦ ମହାରାଜ ଇଏ ଆମର କିଶୋରୀ ମହାରାଜ କିଶୋରୀ ପୁରୀରୁ ପାଲା ଶୁଣି ଭୋଗରାଇ ମତେ 5 ଥର ନେଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ପାଲା କରିବା ପାଇଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲି କି ପ୍ରକାର ପାଲା ଶୁଣିଥାଏ ସେଠି କହିଲେ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆଜି ଗଲା ବେଳକୁ ଭେକ ନେଇଯାଇଛନ୍ତି ବାବା ବି ହେଇଯାଇଛନ୍ତି ମୁଁ କହିଲି ମହାରାଜ ଏଇ କଥା ନା ସବୁ ଛାଡ଼ିଦେବି ନା ପୁଣି ନା କେବଳ ଗୋଟାଏ ପାଖରେ ମୁକ୍ତେଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ମୁକ୍ତି କାମନା କରି ଜପ କରୁଛି ଅର୍ଥାତ ମୁକ୍ତେଶ୍ୱରଙ୍କ ମୁକ୍ତି କାମନା ମଣିଷ କରିପାରେ ମିଳିବ ବୋଲି ଏତେ ସହଜ କଥା ଇଏ ତ ଦେବା ଦୁର୍ଲଭ ଯଦି ମିଳିଗଲା ଗୁଣା ସେଇମାନଙ୍କର ଆଉ ପୁନର୍ଜନ୍ମ ନାହିଁ ସେମାନେ ମଲେ କିଏ ଜନ୍ମ ହେଲେ ମଲେ ଆଉ ଜନ୍ମ ହେଲେନି ତାହେଲେ କେମିତି ଆସି ଅବସ୍ଥା ଆସିବ ଓଡ଼ିଶାର ମାଇକି ଖୁଣ୍ଡିତ ରାଧାନ ଦେବା ମିଶିଲାଏ କଥା ଯେତେବେଳେ ଆକାଶରେ ଆଜ୍ଞା ଅନେକ ତାରା ରାତିରେ ଥାନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେଲା ପରେ ମା ସେ ତାରା ଥାନ୍ତି କୁଆଡେ ଯାଆନ୍ତି ଗାଧେଇବାକୁ ଯାଆନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣରେ ହେଇ ମିଶି ଯାଆନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣରେ ତାରା ମିଶିଗଲା ପରେ ସିଏ ଯେମିତି ଦୁନିଆକୁ ଦେଖାନ୍ତିନି ସେମିତି ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହିତ ଏ ଜୀବାତ୍ମା ଯେତେବେଳେ ଆଜ୍ଞା ରହିଯିବ ମିଶିଯିବ ଆଉ ତାର ଜନ୍ମ ହବନି ଦୁନିଆରେ ତାକୁ କେହି ଦେଖିବେ ନାହିଁ ରେ ବୁଝିପାରିଲୁ ସାର୍ କେତେ ପ୍ରକାର ବୁଝେଇଲି ଅର୍ଥ ଜନ୍ମ ହେଲେ ମୁକ୍ତି ପାଇଗଲେ ମାନଙ୍କ ପରେ ଆଉ କେତେ ଜଣ ଅଛନ୍ତି ସେ ଜନ୍ମ ହୁଅନ୍ତି ମରି ନଥାନ୍ତି ଲୋକ କିନ୍ତୁ କହନ୍ତି ଏଇଟା ମରିଯାଇଛି କେତେ ଜଣ ବଞ୍ଚିଥାଉ ଜଗତରେ ମରିଯାଆନ୍ତି ରେ ବାପା ମାନେ ଏଭଳି କାମ କରନି ବଞ୍ଚି ଥାଉ ଲୋକ କହିବେ ଏଇଟା ମରୁନି କାହିଁ ବଞ୍ଚିଛି ଲୋକ ମଲା ବେଳେ ଲୋକ କହନ୍ତି ଭାଇରେ ମଲାମି ଲୋକଟା ଯେ ଆମ ଗାଁର ମୁରବି ପଳେଇଲା ଆମ ଗାଁର ଗୋଟେ ଦୀପ ପଳେଇଲା ଆମ ଗାଁର ଗୋଟେ ଭଲ ପଳେଇଲା ଗାଁଟି ଯାକ ଝୁରନ୍ତି ସେମାନେ ଅମର ଆଉ କେତେ ଜଣ ଜନ୍ମ ହେଇ ବଞ୍ଚି ଥାଉ ମରିଯାଆନ୍ତି ଲୋକ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଥାନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଥାନ୍ତି ଶିବ ମନ୍ଦିରରେ କାଳୀ ମନ୍ଦିରରେ ଠାକୁରାଣୀ ମନ୍ଦିରରେ ନାମ ଲୋକଟା କେମିତି ମରିଯାଉ ଆଜ୍ଞା ଶିବ ମନ୍ଦିରରେ ନଡିଆ ବାଡା ଗଲାନି କି ଆମ ଗାଁରୁ ଗୋଟାଏ କଣ୍ଟା ଗଲା ଏ ମା ସବୁ କର ଏଭଳି ଜୀବନ ଆପଣାଉନି ଯେ ଆପଣଙ୍କ ଉପସ୍ଥିତି ଆଜ୍ଞା ଗାଁ ଲୋକଙ୍କୁ ଜଗତ ଲୋକଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦବ କୁନାରେ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ ଏଇଭଳିଆ ନିଜକୁ ତିଆରି କର ଏ ବାପା କେଡ଼େ ସୁନ୍ଦର କଥା ଜଗତକୁ ବାର୍ତ୍ତା ଦେଲେ କହିଲେ ଜନମିଲୁ ଯେତେବେଳେ ମର୍ତ୍ତ୍ୟ ସମସ୍ତେ ଖୁସି ମନାଉଥିଲେ
ବାଣ୍ଟୁଥିଲେ ମିଠା ବାଣ୍ଟୁଥିଲେ ହସୁଥିଲେ ଏକୁଟିଆ ତୁ କାନ୍ଦୁ ଛୁଆଟା ଏକୁଟିଆ କାନ୍ଦେ ତା ଜନ୍ମ କଲା ମା ଏତେ କଷ୍ଟ ପାଇଲା ପରେ ମଧ୍ୟ ଛୁଆ ମୁହଁଟାକୁ ଦେଖିଦେଲେ ତା ମୁହଁରେ ହସ ଫୁଟେ ରେ ମଣିଷ ସମସ୍ତେ ହସୁଥିଲେ ଏକୁଟିଆ ତୁ କାନ୍ଦୁଥିଲୁ ଏ ସଂସାର ଜୀବନ ବିତା କିନ୍ତୁ ଏତିକି କର କହିଲା ମରିବାର ବେଳେ ଯେବେ हसी हसी मरुथिबो जगत तो भी काटुबो आहा निकोटा चाली गला आज तो हम बेसहारा पलटी गले बापा मां जीवन काल भीतर जो लोकटा एई भलिया तयारी करछि ताकू कहति आजिर जगत रे जस देह ताकू कहति आजिर दुनिया रे जस देह मा जस लेना मने रख परवछ छाई दिए पूर्व खोजी से खरार ठिया जेपर्यंत मरा गछ खरार ठिया आज्ञा आमको छाई दे पार चा खाइबा परदिन भारी तो मन में क्षोभ है से क्षोभ आज जा जाई निजे न जानिले बड़ीता कौ दिन आज्ञा क्या आलोक देनी कलाकार निजक न भूलेले कलार आज्ञा अन्य को भूल पार आम तो निजे निजक कलार भूल पारे शुणुवा लोक मैंने कला को उपभोग करुवा लोक मैंने भूलिबे तू तो चा को भूली पारनु देह को भूली पारनु अवस्था को भूली पारनु देखु आज्ञा केड़ा सुंदर कथा जगत अच्छी अंत मरण निजे आज्ञा खरा ठिया हमार को छाई दउछि छता निजे उद्दा हमार आम सुखिला अछि बापा रे जगत पई कल्याण करबा पई जदि जस देहटी त्याग करबा को इच्छा बड़ीता भली निजे जड़िले आलोक पाइबे बड़ा गछ भली निजे खरा ठिया हेले आउ किए छाई पाइबो छता भली निजे ओदा हेले आउ किए सुखिला रहिबो बापा मा नामा जस देह की काल मोटे भक्षण करि पारिबो काल सब खाइबो किंतु जस देह को खाई पारिबे नाही चलती भी तम चलती जीवम चलती जीवन यौवन तम जगत कीर्ति दर्शिया छदीवती धन पड़ेब जन पड़ेबे चलाचल जगत पड़ेब जीव गुआड़े आपको काल खाइब बड़ काल गुरु बड़ विश्वास आचम्बित आसी शंकराचार्य कहले आयु नश्यति पश्यतां प्रतिदिनं जाति क्षयं यौवनम् पता कथा पुनन्न दिवसा काल हो जगत भग्यज लक्ष्मी स्वयस्तरंग भंग चलना विद्युत चलन जीवितम तस्मात् शरणं गतं धर्मं तम रक्ष रक्षा गुना तुम दो पिला दिन के सब पूर्ण थिला से छुट्टी बोला मारे काल नहीं गला गया सार भाई ना आपण को देश पूर्ण थिला बोला थिला घोड़ा छुट्टी कोला के काल नयागढ़ जिलार कवि भागवत प्रधान बोले कि कही दुख कालिया शांत बयस सारुची सही काल केश थिला कला होगला धला बेस बरा केश कला थिला ताकि धला कला किए उत्तर काल दी गोड़ काम कला बेले तीन गोड़ ठिया कला किए उत्तर काल जगत रे काल जगत भक्षक काल सीना सबू को खाई पारे जन को खाई पारे जन को नष्ट कर पारे से किए कीर्ति जे जस देह पारिछि कीर्ति देह को अर्जन कर पारिछि उना सब दिन पैसा हमर से पशुटिय हो पक्षीटिय हो मनुष्यटिय हो गछटिय हो जा भी हो
যে যশ দেহ কীর্তি দেহ অর্জন করেছি সে ସବୁଦିନ ପାଇଁ ଅମର। ଦେଖ ମତେ 10 ଥର କହିଲାଣି ମୋ ମୁଣ୍ଡ କାମ କରୁନି। କଣ ବାବୁଲା ଆମେ ମଣିଷ ଏଠି କଣ ଭଲ କରୁଛି ମଦ କଲୁ 10 ଦେହ କଣ ଅର୍ଜନ କଲୁ ଆମେ ମଣିଷ ମାନେ କରିପାରିବୁ। ଏ ପଶୁ ପକ୍ଷୀ କଥା କଣ ଆପଣ କହିଲେନି? ପଶୁ ପକ୍ଷୀ କଣ 10 ଦେହ ଅର୍ଜନ କରି କୀର୍ତ୍ତି अरे पशु पक्षी का सदा अर्जन करना କୋଉଠି କାଇଁ ଆମେ କାଇଁ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ରରେ ଶୁଣିଲୁ କୋଉ ପଶୁ କୋଉ ପକ୍ଷୀ अनेक पक्षी अच्छा खाली पक्षी ऊपर पाला गाइबा 4 दिन पाला सरीब सार ପକ୍ଷୀ पक्षी चरित्र शुरू जा कौन कथा सेया पारी गोटा गोटा शब्द पाला गाइबा लोक मोटा मोटा अक्षर नहीं पाला गाइबा लोक पक्षी माने अच्छा आज्ञा जस कीर्ति अर्जन कर देइछंती सेमान सबदिन पाए अमर हेइछंती ପକ୍ଷୀ हां ଏ ଟ୍ରailer କଥା କହିବ କୋଉ କଥା କହିବା କହ କୋଉ ପକ୍ଷୀଟା ଆମେ ଏତେ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ଖେଳେଛୁ କୋଉ ପକ୍ଷୀ ବିଷୟରେ ଆମେ କାମ ପଛେ ଜାଣିଛୁ। अरे जदि तत्व भितरକୁ ଯିବୁ ତତେ ବଞ୍ଚେଇଛି କଥା କହୁଛି ଚଲାଉଛି ଗୋଟା ପକ୍ଷୀ ମତେ ହଁ ଆରେ କୋଉ ପକ୍ଷୀ ତୁ ବଞ୍ଚିଛୁ ଗୋଟା ପକ୍ଷୀ ପାଇଁ ଆଚ୍ଛା ପକ୍ଷୀ ମୁଁ ଆଜ୍ଞା କଲା ମାଟି ଘଟ ପିଞ୍ଜରାରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଆ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଆ ମାଟି ଘଟ ପିଞ୍ଜରାରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଆ ସୁବର୍ଣ୍ଣ माटी घट पिंजरा को चलत शक्ति देछि कथा कहउछि सब करउछि गोटा पक्षी से किए कवि कहले सुवर्णर सुआ सुआटा कोन ପକ୍ଷୀ से भलो लीला भला लीला लगाइछि एटा तार लीला कालियार लीला माटी घट पिए हां रो ओहो मत पूरी धुरची मुदा पद बोलिनी कोन जानिनी हां माटी घट दिले निसे माटी रे बेसीवा माटी रे बेसीवा माटी घट दिले निसे माटी रे बेसीवा माटी रे बेसीवा नार सुवा गोटी उड़ी चांदी भाई जो दिला ए सुवर्णर सुआ उड़ी की पड़ेगा ये माटी घट माटी देछि पुना अर्थ तार तते चलाउछि किए सुआ पखीटा बसिछि तते कोन विश्व यात्रा गाड़ी करे केबे साढ़े